कोयरी के दुल्हन अपना कोयरी बलमुआ के बड़ाई करो तनी कि हमार राजा जौन खेती बाड़ी करके कमा ले लो उस सरकारी नौकरी में उतना रुपया नहीं खा। कैसे? मोर कोयरी बलमुआ मोर कोयरी बलमुआ पलिहर में ज्योति के बोवल सननुआ। मोर कोयरी बलमुआ पलिहर में बाटा में घाटा भइल नेनुआ में नाफा। ₹5 किलो पीछे बाची गईल साफा। पैसा कमा के झुलनी की नल समझनुआ। मोर कोयरी बलमुआ मोर कोयरी बलमुआ पलिहर में ज्योति के बोवल सननुआ। मोर कोयरी बलमुआ नाधी के स्वराज में 11 फार हारावा। एक बेर में ज्योति दिहल सा जमी के पालिहारावा। साझवा बिहाना माथा बीनल सब भगनुआ। मोर कोयरी बलमुआ मोर कोयरी बलमुआ पलिहर में ज्योति के बोवल सननुआ। मोर कोयरी बलमुआ दीपक तिवारी खेती कारा तारा कारी छोड़ा बलिराम आशा नौकरी सरकारी के। घर ही रही दिल्ली बॉम्बे गोवा देहरादूनवा। मोर कोयरी बलमुआ मोर कोयरी बलमुआ पलिहर में ज्योति के बोवल सननुआ। मोर कोयरी बलमुआ